मुनीस आसात जिन्सां बासाचे, थोडे मोने तोंटे थोडे कुड्डे देवान रोचल्या तसले, दुनिया वचल्या मनशांक तुवें थंय मानूस कित्याक रोचले, सोबितायेची कुर्ता का तुवें दिवन दोळ्यांनी कुड्डे केले, मनशाक जोलोवन दिताय वायट बरें तोकलेन घालताय, ताच्या नशिबान कितें आसा तें ताच्या कपलार बरयताय, थोड्यांक बरें रुजताय थोड्यांक खोटे सुट्टाय, जोण एकल्याक एक सोयम तूं दिवन संवसारान जियोंक धाडटाय. आंगोण्याचो भुरगो घरान एकूच जल्मता, गरीब गोऱ्या ब्याकांनी कांय ना पयलो चेडो जाता, घराक कावूक आसलोलो गोऱ्या ब्याकूच वाड येता, माय पायच्या नशिबान फुटक्या दोळ्यांनी कुड्डो आसता, माय पाय खोशेन बोत्ता भुरग्याचो सामाव कोत्ता, पयलो चेडो आमकां दिला म्हणून देवाक आर्गां दिता, चेडो तो व्हडलो जाता माय पायक ताजी खुणां गोमता, तेन्ना चेडो तो कुड्डो म्हूण गोमतोच देवाचेर चिंटी कोत्ता. मनशांनी या संवसारान जायतें बरें केलां, कुड्ड्यांक शिकोप दिवंक जाय म्हणून इस्कोला पासून घाल्या, इस्कोलांनी शिकोन कुड्ड्यांनी आपली पोटां भरल्या, पूण देवान संवसारान धाडलेले संवसारान कितें देखलां, जिवीत मारेकार जिवाक जायना तांच्या थार, असलें वधू ताका दिला म्हणून दीस जातात वरार, दिसतांचेर आयलेत मारेकार कितें कुड्ड्यांचो फुडार, संवसारान ताका सगळें मेवता पूण दिसती पडोना संवसार.